राधे राधे। आप सब कैसे हो? आशा करते हैं आप सब ठीक होंगे। हम भी ठीक है। तो देखियो, ये बटन खुल जा, ढीला हो रहा है ये बटन है। ठीक है। तो भाई पीयू इधर नहा धो के और सो ली, 15 मिनट सोई, 15-20 मिनट सोई बस, सो के और फिर उठ गई खेलण के लिए। पहले नुहा दी थी। अब इसका बुखार हो रहा था, आज मैंने 3 दिन में नुहाई है, तो भाई बुखार हो रहा था इसलिए मैंने नुहाई नहीं। और भाई मैं भी मुंडासा मार रखा भाई, डांगर डूंगर नुहाई मैंने, फिर खड़बेनी रह रही, बर्तन साफ कर रही, मेरी जाई इनकी दवा लगा रही। मैं देखूँ आराम लगा के, भाई लग ही नहीं रहा, क्यों धूप में काम करना पड़ेगा ना, तो इसलिए। तो इधर पीयू बैठी, पीयू बैठी तो मैं इतना काम कर रही है, नहीं तो काम नहीं करे। पहले तो बाहर को झाड़ू उड़ू लगाई भाई। आज मावस थी, 16 तारीख है मावस थी, मैंने खीर खार बनाई, राजमा चावल बनाई, पूरी रह रही है, पूरी बनाऊंगी। अब भाई वे ले गए। ए, क्या करे, क्या करे, क्या करे, क्या करे भाई? नहीं, हैं? कौन है? देख इसमें कौन है? पीयू है इसमें, पीयू है, बता दे, पीयू है के? तो मैं जब जा अंदर को रह रहा मेरा झाड़ू पोछा, ये बरामदे में को रहता, झाड़ू लगा दी बरामदे में को, बरामदे में लगा के फिर बाहर को बगड़ में लगानी पड़े हमें झाड़ू। अब ये डांगर उंगर नुहा के भीतर बांध दिए, पानी पिया दिया, बाहर को धो दिया। बर्तन मेरे चौकी पे पड़े, बहुत सारे बर्तन हो रहे चौकी पे पड़े। भाई कूलर की आवाज़ आ रही इसमें। अभी बाहर को भी धो दिया और बस खड़बेनी रह रही, बाल्टी धर दी पानी की भर भर के, पाइप ते ही भर दूँ मैं बाल्टी भी। भाई इतना ये खेल रही, इतना मैं काम जल्दी कर लूँगी तो आपको दिखाती हूँ। तो भाई मेरे बर्तन पड़े, उनको तो झाड़ू उड़ू लगा दी, शायद दूध दाद मच्छरदानी में लुटाई थी ये, दूध दाद पिया था मच्छरदानी में, लोट के सो गई थी, थोड़ी सी देरी सोई, 15-20 मिनट। अब भाई वो ज्वार का बीज रखा, हमारी ज्वार बोई थी हमने, दोबारा भाई रामपड़ हो गया था, फिर बोई नहीं, फिर दोबारा बोएंगे। ज्वार वार रखी और बीज रखा और भाई दवाई रखी उसकी, एक आँख की दवाई रखी। भाई इधर हमारे कान्हा जी बैठे, टंकी इधर खड़ी, टंकी को इधर करूँगी आज। इधर नाज भरे जागा, जिधर मंदिर है, और इधर मंदिर करूँगी, वही जिधर टंकी रखी। तो भाई उसमें नाज भर कर टंकी में जी भी साफ़ सफाई होगी, नहीं नाज ऐसे ही बिखर भाई ऐसे ही पड़ा, इतना साफ़ सफाई ढंग में नहीं होती। तो भाई हमको झाड़ू पोछा करना अंदर को है, मेरा अंदर को पड़ा सारा। और पीयू, इतना पीयू बैठी, इतना मैं काम कर लूँगी, नहीं तो फिर रोना लग जाएगी। मैं वो ज़्यादा करिए बैठी रहेगी, खेलू जाएगी, मैं इसे खिलौड़ी उड़ौड़ी कुछ तो कुछ दे जाऊँ। इसी मच्छरदानी तय बना के रखूँगी, चादर रखूँगी तय बना के। तो भाई ये बर्तन पड़े मेरे, ये पड़े कितने सारे बर्तन पड़े मेरे, पानी गंदा हो रहा है इसमें, गैस वूस साफ कर रही है, बड़ी सारी बाल्टी उल्टी हुई, डांगर को हमने निपटा दिया, डांगर बांध दिया हमने अंदर बरामदे में। बरामदा कह लो, कोठा कुछ कह लो, पर बरामदा टाइप है ये। अब पानी बाल्टी धर दी भर के, अब भूस गेरना रह रहा, सांझ पहर का मैं भूस गेर के छोड़ दूँ, पानी छिड़क दूँ। अब भाई एरे धो धा दिया, अब खड़ गेर पाऊँगी। अब इधर रसोई में कर रही थी, प्याज व्याज हमारी सारी ऐसी पड़ी, और रसोई में लग रही हम करण साफ़ सफाई भाई, खाना ये कर रही, और साफ़ सफाई करके रसोई में गैस वूस साफ़ कर रही। ये पन्नी लगाऊंगी, फेर के करना पड़ेगा मुझे भाई। ऐसी लग करेंगे हम, चलती भी नहीं करते, पर हम सिंक को यहाँ लगाऊंगे जहाँ गेट है, गेट करेंगे अंदर की तरफ। तो भाई हम सोच रहे ये, तो हमने भाई चावल ये बना दिए थे इधर। और भाई ये तो उसका पीयू का दूध है गाय का। अब भाई खीर गई हमारे चूल्हे पे, चूल्हे पे बनने लग रही। अब भाई राजमा मैंने बना के उसमें रख दिया, आपको दिखा। भाई ये कितनी गंदी हो, ये भी चूल्हे पे राख काढूंगी, झाड़ू लगाऊंगी। और भाई खीर म्हारी ये बन गई, ये बन गई खीर म्हारी, इसे अंदर ले जाऊंगी भी जा। और ये गैस वूस साफ हो जाएगा, अंदर को हो जाएगा। धूप आ गई भाई, ये भी हमको साफ करना। ये पेड़ में तो हमारा सुबह पसर में पानी दे दिया था, फिर नहीं दिया हमने अभी। ये पोछा है, पोछा लगाऊंगी जब बर्तन पड़े पड़े, कितने सारे बर्तन भाई, बर्तन भी मुझे साफ करने हैं। धूप आ गई, धूप में ही करूँगी। जी भी तो मेरे जाई का मैं आराम नहीं होता भाई, धूप में बर्तन पड़े ना, और बर्तन साफ करूँगी, धूप में ही सारा काम करना पड़ेगा। देखिए सारी धूप, हमारा नीम जंग रहा है, इसलिए हम भाई धूप में ही करना पड़ेगा हमें काम। और भाई भूस गेर के जी बाद में नहाऊंगी। अगर पीयू देखूंगी, जो पीयू थोड़ी बहुत देर सोगी तो नहा लूँगी, नहीं तो मैं नहाने की नहीं भाई। फिर सारा काम करके अब भाई रोटी राटी तो हमने बना दी, अपना सारा काम निपटा दिया, बस यही रह रहा झाड़ू पोछा सफाई का यही रह रहा भाई। फिर टंकी का पर्दा रह रहा, टंकी का पर्दा लूँगी और मंदिर भी साफ करूँगी, मंदिर भी लाऊंगी इधर भाई। रोज रोज भाई, रोज रोज नहीं छूट जा हमारा काम। इधर खेल ले बेटा, मैं बर्तन साफ कर लूँ एक बार, मैं बर्तन साफ कर लूँ। काम कुम निमटा के सारा, तो भाई मैं मशीन पे बैठ गई सिलाई करण। इधर सिलवार सिल ली, बैठी हाँ। और फिर पीयू इधर बैठी, ये खेल रही बैठी हुई। मैं भी, मैं यहीं मशीन कर ली, अंदर मशीन थी, लेकिन मैं बरामदे में मशीन कर रही, क्यों मैं जाए देख जागी यार, फिर लोग जागी खेल रही इनका। अब मैं सिलाई कर रही यहाँ से कि कूलर की हवा भाई यहाँ भी लगू जागी। अब मैं सिलाई कर रही, मैं कहा कर लूँ सिलाई, फिर सील के दिखाऊंगी कैसा सिलवार सिला है। सूट सिलवार सीलनी मैं सोच रही, मैं सील के ही पहन लूँ आज। तो भाई मैं सील लिया, तन्वी स्कूल में जा रही, 1:30 बजे आओगी तन्वी, 12 बजे आ रहे हैं, 12 बजे के आ रहे, बज रहे 12। तो भाई मैं इतने सिलाई कर लूँ, अब सील दूँ, ये सिलवार की जोड़ लग रही, तो सील के दिखाऊंगी आपको कैसा सिला कैसे नहीं। ये सिलवार है, सिलवार के पार्ट है, तो वे दो दो कली का बनाऊँ, तो वो सील का बताऊँगी। ये इसका सूट है, ये ना छांट के रख रखी है मैंने पहले ही। अब मैं सिलण लग रही हूँ, सील का ये भी दिखाऊंगी। क्यों इधर बैठी, कौन आ गया बाहर? कोई ना भाई, बर्तन बुर्तन सारे साफ सुफ कर दिए थे मैंने पहले ही, उनको सारे को धो धा दिया था। मेरे यहाँ को इधर को धो धा दिया था सारे को। कोई मशीन मैंने आ रख लिया, बाल्टी नहीं रख दी कि धूप में ख़राब हो जा, प्लास्टिक है। तो इधर भाई सिलाई कर रही मैं यहाँ बैठ के, क्यों अंदर थी, अंदर तो मैं यहाँ ले आई। अब भाई यहाँ पीयू बैठी, पीयू मुझे देखो जागी, इधर कूलर चला हमारा, भाई ठंडी ठंडी हवा लग जागी। इसे हम नहा लिए, बाल वाल बांध लिए। इतनी सामने ना इतने ज़्यादा चमक रहे इसमें घणे, इसमें तो घणे चमक रहे हैं। तो भाई मैंने सिलवार सिल ली, सूट रह गया मेरा, तो मैंने सिलवार सिल ली, मैं सिलवार सिल के मैं रख दी है और सूट सिलूंगी मैं। अब तन्वी आ गई थी स्कूल से, तन्वी सो रही है, अब पीयू सो रही है। इधर पीयू ने परेशान कर दी थी, इसलिए मैंने फिर सिली नहीं, पीयू रोन लगी थी। मैं फिर इसे दवाई ववाई दी और फिर इसे दवाई देकर फिर सुला दिया। भाई उठेगी, दूध देंगी वो, देखी थी आवाज़ तो वो उठे, आवाज़ करूँ मेरे से बोलूँ ना उठाया। तो भाई सूट रह रहा सीलना, भाई सूट सिलूंगी भाई, या तो इब सिलूँ थोड़ी सी देर में, या नहीं तो कल को सिलूंगी सूट। सिलवार सिल गई। मेरा काम भी कितना है भाई, बालक भी है, इसलिए मैं टाइम नहीं मिलता। दोपहर में आज मैं लोटी भी नहीं, ये सानी उन्नी करी जा, इब तक सानी करके ना आई थी, बोले तो मैंने डांगर खोर पर बंधे भी नहीं, लेकिन इब करूँ, इब बांधूंगी, 4 बज गए, इब बांधूंगी सानी में। तो भाई इतने ये भी उठ जाएंगे। अब मेरा काम तो मेरा सारा निमट गया। मैं दोपहरी में आज लोटी नहीं, मैं थोड़ी, इतना बड़ा दिन हो और मैं लोटी नहीं, सिलवार सिला, बस सूट रह गया। सूट सीलने की कोशिश कर रही, सील रही, लेकिन ये उसी सूट की ओर नहीं है, इन्हीं सूट की ओर नहीं है ये। तो भाई जब मैं बस कोशिश करूँगी, सिलूँगी, नहीं तो कल सिलूँगी। ये सूट पहरा तो इसकी बाजू मतलब मैं थी टाइट सी, मैंने ठा के खोल दी है, ढीली ढीली सी बना दी इसकी बाजू। तो भाई मिलते हैं अगले व्लॉग में, तो कल मिलेंगे। तो कल सिल लूँगी सूट, कल दिखाऊंगी। सिलवार तो मैंने सिल लिया, ये रखा सिलवार तो आपको दिखाया भी, ये रखा सिलवार मैंने सिल लिया। एक बार और दिखा दूँ सही, उल्टा हो रहा, ये रहा, ये सिल लिया सिलवार तो उल्टा हो रहा है। अब ये सूट रखा, सूट सिल लूँगी मैं। सूट भी यहीं रखा, ये रखा मशीन के पास ही रखा है, ये रखा। कितने सामान रख जावे तो बच्चों का भी ये रखा सूट। अब ये सिलूँगी, चाहे तो सिलूँ, थोड़ी देर में टाइम मिलेगा। भाई थक भी, जी भी नहीं कर रहा मेरा सीलने को। और बस जो पीयू सोई रही तो मैं सिल लूँगी, और नहीं जो उठी तो मैं सिल लूँगी। क्योंकि फिर दूध आ देना, फिर तन्वी को भी देना दूध। तो भाई कल को तो संडे है ना, कल को संडे नहीं है। चल जो भी है, मेरे तो याद आ नहीं रहा, मैं तो दिन भी भूल गई। काम के चक्कर में मुझे कुछ याद नहीं रहता, दिन भी भूल गई। तो भाई मैं मिलते हैं अगले व्लॉग में। तो भाई हमारे चैनल को लाइक, कमेंट, शेयर ज़रूर करिए। तो मिलते हैं अगले व्लॉग में, तो तब तक के लिए बाय बाय।